बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन व सय्यिदिना व नबिय्यिना व शफीइ ज़ुनूबिना व तबीबि क़ुलूबिना अबिल क़ासिम मुहम्मद व अला अहले बैतिहि तय्यिबीन अत्ताहिरीन अल मासूमीन। अम्मा बअदु फ़क़द क़ालल इमामुस सादिक़ अलैहिस्सलाम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मन आदा मरीज़न शियतन सबून अलिफ मलिकुन यस्तग़फिरून लहू हत्ता यरजअ इला मंज़िलिही। रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अज्जिल फ़रजहुम। मुहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मोहतरम नाज़रीन, मां अव्हां जी ख़िदमत अक़दस में मरीज़ जी अयादत जे मौज़ू ते पहिरीं निशस्त में हाज़िर थियो आहियां। ख़ुदावंद मुतआल मज़हब अहल बैत में हर नेकी जे कम करण ते उन जी जज़ा ऐं सवाब ऐं इनाम रखियो आहे, जंहिं मंझां हिकु नेकी बीमार जी अयादत करण आहे। बीमार जी अयादत करण ते कसीर रिवायात मौजूद आहिनि। उन्हनि मंझां कुझु रिवायतूं तव्हां जी ख़िदमत अक़दस में पेश कंदुसि, जंहिं मंझां पहिरीं रिवायत वसाइल शिया किताब में मौजूद आहे। इमाम सादिक़ अलैहिस्सलाम फरमाइनि था, जेको बि शख़्स कंहिं मरीज़ मोमिन जी अयादत जे लाइ वञे थो, ख़ुदा ताला उन जे लाइ 70,000 फ़रिश्ता मुक़ररु करे थो, जेके फ़रिश्ता उन जी मग़फ़िरत जे लाइ दुआऊं घुरनि था। अगरि को शख़्स कंहिं मरीज़ मोमिन जी अयादत जे लाइ वञे थो, त उन जो नंढे में नंढो सवाब इहो आहे त ख़ुदावंद आलम उन जे लाइ 70,000 फ़रिश्ता मुक़ररु करे थो, जेको उन जी मग़फ़िरत जे लाइ दुआऊं घुरनि था। ॿी रिवायत में इमाम सादिक़ अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था, अगरि को शख़्स मोमिन मरीज़ जी अयादत लाइ वञे थो त उन जे घर वापसि अचण खां पहिरियां ख़ुदा ताला 70,000 फ़रिश्ता मुक़ररु थो करे, जेके क़यामत जे ॾींहं ताईं ख़ुदा जी इबादत कनि था ऐं उन्ही जो सवाब उन्ही पुछण वारे शख़्स खे हदियो कनि था ऐं रोज़े क़यामत ताईं उन शख़्स जे लाइ मग़फ़िरत जूं दुआऊं घुरनि था। ऐं हिकु ॿी रिवायत में इमाम मुहम्मद बाक़िर अलैहिस्सलाम फरमाइनि था, जेको शख़्स कंहिं मोमिन मरीज़ वटि बीमारी जी अयादत जे लाइ वेहंदो आहे त ख़ुदावंद आलम जूं रहमतूं ऐं बरकतूं उन जे शामिल हाल हूंदियूं आहिनि ऐं ख़ुदा जा फ़रिश्ता उन खे जन्नत जी ख़ुशख़बरी ॾींदा रहंदा आहिनि ऐं उन जे लाइ मग़फ़िरत जूं दुआऊं कंदा रहंदा आहिनि। इहो सिलसिलो एतिरे ताईं जारी रहंदो आहे जो उन खे जन्नतुल फ़िरदौस में हिकु ख़रीफ़ अता कयो वेंदो आहे। रावी बयान करे थो त असां मौला जी ख़िदमत में अर्ज़ु कयो, या मौला, असांजा माउ ऐं पीउ क़ुर्बान वञनि तव्हांजी अज़मत तां, इहा ख़रीफ़ छा आहे? मौला फरमाइनि था, ख़रीफ़ जन्नत में हिकु अहिड़ी वादी आहे जंहिं में घोड़े सवार 40 साल ताईं सफ़र करे सघे थो। इहा जज़ा फ़क़ति हिकु मरीज़ जी अयादत करण ते मिले थी। मोहतरम नाज़रीन, इन्हनि फ़रामीन मासूमीन अलैहिस्सलाम मंझां असांखे इहो सबक़ मिले थो त असां कंहिं मोमिन भाउ जी मर्ज़ जी हालत में उन जी अयादत खे तर्क न कयूं,
जीअं रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन रस्ते ते किचिरो उछलाइण वारी मस्तूर जी अयादत खे बि तर्क न कयो, जंहिंखे असां ॿी क़िस्त में इनशा अल्लाह तफ़सीलन बयानु कंदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।